तो कफारे की तो जरूरत ना रही। कफारे की जरूरत तब है जबकि निजात ना पाए। हालांकि मैंने बात अर्ज की कि उसने कहा बच्चा जन्म से निजात पाएगी, मसलन ये रहमत उसके नाम जो खत है, ये पहला खत जो है इसके बाब नंबर 2 और आयत नंबर इसकी 14 और 15 है। इसमें उसने कहा कि औरत डरते से बच्चा जनेगी और जनने के बाद जो है वो निजात पाएगी। अब मालूम हुआ कफारे की फिर जरूरत नहीं है, कफारा तो बिल्कुल फजूल गया। और ये जो मैंने हवाला दिया कि मर्द के बारे में कहा गया कि वो अपने पसीने की कमाई से खाएगा, उसका हवाला है ये किताब पैदाइश है और इसका बाब नंबर 3 है और आयत नंबर इसकी 19 है और सफा नंबर अहद जदीद का 7 है किताब मुकद्दस का। और औरत के लिए कहा गया दर्द ज़ैद से बच्चा जनेगी, इसके लिए भी ये किताब पैदाइश है और बाब नंबर 3 है और इसकी आयत नंबर 16 और सफा नंबर इसका भी 7 है। तो यहाँ ये बात भी मालूम हुई कि ईसाइयत की ये बात बिल्कुल एक मफरूज़ा है जिसकी कोई हकीकत नहीं है। अगर इसकी कोई हकीकत होती तो जाहिर बात है इसकी अक्लमंद लोग जो है वो ज़रूर पैरवी करते। हर दौर में अक्लमंद लोगों ने इसका इनकार किया। बहुत से ईसाई फलसफे भी ऐसे गुजरे हैं, उन्होंने कहा कि ये बात तो बिल्कुल हमें फजूल ही नज़र आती है। और बाइबल में खुद ये बात कही गई है कि भाई देखो, हर आदमी जो है वो अपने किए की सजा भुगतेगा। जो जान गुनाह करती है वही मरेगी, ये बाइबल में लिखा गया है। मसलन जो है ये हिजकिय्येल बाब नंबर 18 है और आयत नंबर इसकी 5 है और सफा नंबर किताब मुकद्दस के अहद जदीद का 794 है। इसमें कहा गया कि जो जान गुनाह करती है वही मरेगी। तो अगर ना हम तो गुनाह कहते नहीं सैयदना आदम की बात को, हम कहते हैं भूलती माफ हो गई, लेकिन तुम जैसे इसको मफरूजा बनाया तुमने, तो फिर तो अगर गुनाह था सैयदना आदम को सजा मिलनी चाहिए थी। कितनी भी करे कोई और भरने के लिए भी और आ जाए और कितनी देर बाद आ जाए, ये तो बात इसको अकल भी नहीं मानती। और खुद इसी में ही इसके इल्म में कहा गया है कि तुम ऐसे ना कहा करो, तुम यूं ऐसे क्यों कहते हो। बाब नंबर 18 के अंदर ही इसके इल्म में और आयत नंबर इसकी 1 है कि यूं क्यों कहते हो कि बाप दादा ने खट्टे अंगूर खाए और जो है वो औलाद उसके दांत खट्टे हुए। यूं क्यों कहते हो, यानी अंगूर अगर बाप दादा ने खाए हैं तो औलाद पर असर कैसे पहुंचा। मालूम औलाद पर असर नहीं पहुंचा, अल्लाह ने मना किया ये काम कहने से। तो बाइबल भी इस बात को रद्द करती है। यही मौक़िफ़ जो है जो जान गुनाह करेगी वही मरेगी। तवारीख और जो है उसका बाब नंबर 5 है और आयत नंबर इसकी बाब नंबर 5 और आयत नंबर इसकी 4 है। इसमें भी यही बात कही गई है कि जो आदमी गुनाह करता है वही मरेगा, उसके लिए वही सजा भुगतेगा, दूसरे आदमी को सजा भुगतने की जरूरत नहीं है। तो ये तकरीबन इतने हवालाजात से ये बात मालूम हुई कि गुनाह आगे मौरूसी तौर पर नहीं चलता। ये जो एक बनाया गया मफरूज़ा कि गुनाह आगे चलता है और पूरी इंसानियत में चलता रहा, ये मफरूज़ा ही बिल्कुल गलत है और इसको कोई अक्लमंद आदमी मानने के लिए तैयार नहीं है। और इसी अकीदे में दूसरी बात ये बनाई गई कि ये तौबा से गुनाह माफ नहीं होता, इसलिए अल्लाह रब्बुल इज़्ज़त चुके है आदिल और मुजरम को सजा जरूर देगा, इसलिए उसके अदल का तकाज़ा है सजा दे, लेकिन साथ रहीम भी है और रहमत का तकाज़ा है कि माफ करे, इसलिए उसने अपने बेटे को भेजा और बेटा कुर्बान हुआ और गुनाहों का कफ़ारा बना। तो पहली बात हम कहते हैं ये बात बाइबल से बिल्कुल गलत है। तुम जो कहते हो बाइबल से इसकी तायद नहीं होती कि तौबा से गुनाह माफ नहीं होता, बल्कि बाइबल कहती है तौबा से गुनाह माफ हो जाता है। मसलन ये किताब इसकी इल्म बाब नंबर 18 है और इसकी आयत नंबर 21 और 22 और आयत नंबर जदीद का सफ़ा नंबर 794 है। इसमें लिखा गया शरीर शरारत से बाज आए तो उसके गुनाह महसूब ना होंगे, उसको अपने गुनाहों का हिसाब न देना पड़ेगा। तो मालूम हुआ शरीर आदमी अगर शरारत से बाज आ जाए तौबा कर ले तो माफ हो जाएगा। और खुद ये किताब मेरे हाथ में है, मास्टर बरकत के, उसने किताब लिखी है, ईसाई पादरी है, दुनिया का मुनज्जी के नाम से। इसमें वो कहता है, सफ़ा नंबर इसका 9 है कि जी अंबिया अलैहिमुस्सलातु वस्सलाम के मुतल्लिक़ कहता है
کہ حتیٰ کہ سب انبیاء نے کہا اے رب ہمارے گناہ بخش دے، قالوا ربنا اغفر لنا ذنوبنا، چنانچہ گناہوں کے اقرار اور سچی توبہ اور ایمان کی پختگی کے وسیلہ سے ہی خدا نے ان کو معاف اور پاک کیا تھا اور ان کو نبوت اور رسالت اور الہام اور مکاشفہ کا بلند مقام عطا کیا تھا۔ اسی طرح ہم بھی اگر اپنے گناہوں کا اقرار کریں تو وہ ہمارے گناہوں کے معاف کرنے اور ہماری ساری ناراستی سے پاک کرنے میں سچا اور عادل ہے۔ معلوم ہوا گناہوں سے معافی مل جاتی ہے۔ نیچے بھی کہتا ہے اس لیے نبیوں کی پاکیزگی پر شک کر کے ان کی بخشش اور معافی کے لیے دعا نہیں کرنی چاہیے، وہ پاک ہیں۔ ہم کہتے ہیں وہ کیسے پاک؟ وہ آدم علیہ السلام کی اولاد میں سے نہیں ہے۔ پہلی بات، اگر اولاد میں سے ہے تو انبیاء علیہ السلام نے معافی مانگی، ان کے گناہ معاف ہو گئے، تو امت اگر مانگتی ہے وہ ان کے گناہ معاف کیوں نہیں ہوتے؟ یہ بہت بڑی عجیب بات ہے جس کو عقل مند آدمی ماننے کے لیے تیار نہیں ہے۔ اور یہ جو کہا گیا کہ اللہ تعالیٰ عادل ہے اور اللہ تعالیٰ کے عدل کا تقاضا یہ ہے کہ گناہ گار کو سزا دے، کہتے ہیں کہ ٹھیک ہے، عدل کا تقاضا دیا جس نے جرم کیا اس کو سزا دے۔ اگر نعوذ باللہ آدم علیہ السلام سے غلطی ہوئی ہے تو ایک آدمی جو بے گناہ ہے وہ حضرت عیسیٰ علیہ السلام ان کو سولی چڑھا دینا اتنے عرصے کے بعد، یہ کون سا عدل ہے؟ یہ عدل کی کون سی قسم ہے؟ یہ انصاف کی کون سی قسم ہے؟ کیا کبھی عیسائی عدالتوں میں ایسا ہوا ہے کہ کسی آدمی نے جرم کیا ہو اور نسلوں بعد اس کے کسی آدمی کو پکڑ کر جو ہے سولی چڑھا دو کہ بھئی اس سے بڑے نے گناہ کیا تھا، وہ تو ہمارے قابو نہیں آیا ہے، تو اس کو پکڑ کے سولی چڑھاتے ہیں؟ تو یہ بات جو ہے ظاہر بات ہے عقل مند آدمی اس کو ماننے کو تیار نہیں ہے۔ تو اس بات کی تردید میں نے پہلے بھی بات عرض کی کہ بائبل میں کثیر حوالہ جات اس بات پہ موجود ہیں۔ تو عدل برقرار نہیں رہتا اگر ہم یہ کہیں کہ سیدنا عیسیٰ گناہوں کا کفارہ بنے ہیں، کیونکہ گناہ تو آدم نے کیا نعوذ باللہ تمہارے کہنے کے مطابق، تو کفارہ بننے اتنی دیر بعد آگے سیدنا عیسیٰ علیہ السلام، تو عدل کہاں برقرار رہا؟ اور صفت رحمت کی بات کرتے کہ اللہ رحیم بھی ہے، اس لیے اس نے اپنے بیٹے کو بھیجا۔ ہم کہتے ہیں صفت رحمت کو استعمال کرتے ہو، پھر بھی سوال پیدا ہوتا ہے کہ بھائی اتنے ہزار سال بعد سیدنا عیسیٰ علیہ السلام آئے ہیں، ان کے آنے سے پہلے، قربان ہونے سے پہلے، آدم علیہ السلام کے دنیا میں جانے کے بعد جتنے لاکھوں لوگ آئے اور مر گئے اور اس موروثی گناہ میں تمہارے کہنے کے مطابق مر گئے، ان کا کیا بنے گا؟ ان کا کیا قصور تھا؟ اگر اللہ تعالیٰ نے اپنے بیٹے کو بھیجنا تھا تو وہ اتنی دیر پہلے کیوں نہیں بھیج دیا؟ اتنی دیر انتظار کس چیز کا کرتے رہے؟ ہم کہتے ہیں اگر تم عدل کا خیال کرو تو صفت رحمت جاتی ہے، صفت رحمت کا خیال کرو تو عدل جاتا ہے، اور تمہیں ایک تیسری صفت سمجھ میں نہ آئی جس پہ تم حقیقت میں منکر ہو جاتے ہو کہ وہ کیا ہے؟ صفت قدرت۔ اللہ تبارک و تعالیٰ ان اللہ علی کل شیء قدیر، ہر چیز پہ قادر ہے، جب تو وہ گناہ معاف کرنے پہ قادر کیوں نہیں؟ تم نے کیوں اللہ کی قدرت کو محدود کر دیا اور اس کی قدرت کا انکار کر رہے ہو؟ اس سے نہ صفت عدل میں کمی آتی ہے نہ صفت رحمت میں۔ اگر قدرت کا اقرار کرو تو دونوں باتیں اپنی جگہ ٹھیک ہو جائیں گی اور صفت قدرت بھی ٹھیک ہے۔ یہی ہم کہتے ہیں آدم علیہ السلام نے توبہ کی، اللہ رب العزت نے اس کی توبہ کو معاف کر دیا۔ اس پہ مذہب کی بنیاد گڑنا اور کہنا کہ اللہ دنیا میں آیا، اللہ کا بیٹا آیا اور دنیا میں آیا اور اس نے آ کر پھر جو ہے تکلیفیں اٹھائی اور پھر دنیا سے چلا گیا، یہ بات بالکل غلط ہو کے جاتی ہے۔ اسی طرح اس عقیدے کا تیسرا مفروضہ جو بنایا گیا وہ یہ تھا کہ آدم علیہ السلام جو ہے دنیا میں آئے اور بخوشی قربان ہو کر، بخوشی دنیا میں آئے بخوشی قربان ہو کر ہمارے گناہوں کا کفارہ بن گئے۔ ہم کہتے ہیں بھائی قربان تو ہم تب مانیں کہ بخوشی قربان ہوئے ہیں کہ پہلے ہم اس بات کی تفصیل میں جائیں کہ بھائی قربانی کے اصول کیا ہے، ایک بات، اور دوسرا اگر حضرت عیسیٰ علیہ السلام کو اصولی دی گئی تمہارے کہنے کے مطابق اس کی تفصیل کیا ہے، ہم اس بحث میں جائیں۔ پہلی بات تو ہم یہ کہتے ہیں کہ بائبل نے ہی یہ بات کہی ہے، یہ میرے سامنے انجیل متی ہے، اس میں لکھا ہے کہ جی جب حضرت یوحنا یعنی حضرت یحییٰ علیہ السلام کو شہید کیا گیا اور سیدنا عیسیٰ علیہ السلام جو ہے وہ اس علاقے سے بھاگ گئے، فرار ہو گئے۔ انجیل متی باب نمبر 14 ہے اور آیت نمبر اس کی 12 اور 13، عہد قدیم کا صفحہ نمبر 18 ہے۔ ہم کہتے ہیں اور آئے تو قربانی دینے کے لیے تھے، جب ایک نبی کو شہید کر دیا گیا تو یہ کیوں بھاگ گئے؟ ایک بات۔ دوسری بات یہ ہے کہ بھائی جب عیسیٰ علیہ السلام کو تمہارے کہنے کے مطابق سہولت دی گئی
तो उससे पहले उसकी पहली रातों पे गौर करो। बाइबल कहती है कि सैयदना ईसा अलैहिस्सलाम अपने हवारियों को भी कहते थे और खुद भी कि भाई तुम भी दुआ करो, मैं भी एक तरफ जाता हूँ, और उनको कहा कि भाई को दुआ करो, और खुद भी अकेले हो कहते थे अगर हो सके तो ये प्याला मुझसे टल जाए, ये मौत का प्याला यहूदी जो मेरे पीछे पड़े हुए शहीद करने के लिए, तो अगर हो सके तो ये प्याला मुझसे टल जाए। ये बाइबल कहती है, इंजील मत्ती है, और इसका बाब नंबर 26 और आयत नंबर इसकी 39 है। ये देखो, अगर सैयदना ईसा अलैहिस्सलाम तैयार ही नहीं थे कुर्बानी देने के लिए, कह रहे थे अगर हो सके तो ये मौत का प्याला मुझे टल जाए, तो फिर अगर जबरदस्ती सूली चढ़ा दिया गया तो एक आदमी जो कुर्बानी के लिए तैयार ही नहीं है, उसको कहना कि भाई तू तेरी कुर्बानी हो, तू कुर्बान चढ़ गया, हमारे गुनाह माफ हो गए, भाई वो तो तब माने कि वो बेचारा राजी हो कुर्बानी देने के लिए। कुर्बानी तब शुमार होती है, कुर्बानी तब बनेगी जब कुर्बानी देने वाला इस चीज के लिए तैयार हो। जबकि सैयदना ईसा अलैहिस्सलाम के इन हालात से पता चलता है कि आप इस मकसद के लिए तैयार नहीं थे। और फिर बाइबल में ही लिखा है कि जी जब उनकी मौत का वक्त आया, सूली दिया गया, तो उस वक्त उन्होंने कहा कि जी ऐ अल्लाह तूने मुझे क्यों छोड़ दिया, ऐ अल्लाह तूने मुझे क्यों छोड़ दिया, चिल्लाते थे और चिल्लाकर जान देते। अब ये हम कहते हैं कि एक आदमी आया ही दुनिया में इस मकसद के लिए कि पूरी इंसान से गुनाह धोवे, और जब कुर्बानी देने का मौका आया तो उस वक्त कहने लगा है मैंने क्यों छाड़ता है। भाई ये क्या है? सैयदना ईसा अलैहिस्सलाम पाकबाज हस्ती हैं, अल्लाह के पैगंबर थे, तुमने उनको क्या एक जो है वो अजीब एक ड्रामाई अंदाज में पेश किया कि पहले तो कहा कि वो खुदा भी था, खुदा का बेटा भी था, तो कौन सी मजबूरी अल्लाह को पेश आ गई कि वो इंसानी रूप में आया और उसको आकर यहूदियों के नाउज़ुबिल्लाह इस पसमंजर में जाए। आप पहली बात ये कि सूली देने का वाकया अगर देखें चारों इंजीलों के अंदर, इंजील लूका हो, यूहन्ना हो, मरकुस हो या मत्ती हो, इस चारों इंजीलें जो हैं सूली देने के वाकये में शदीद इख्तिलाफ है, किसी में कोई तफसील है, किसी में कोई तफसील है। और फिर जो है इसमें हुआ क्या, बाद में क्या हुआ, इसमें काफी इख्तिलाफ है कि जी वो दफन किया गया तो पत्थर खुद हटा या हटाया गया, और जब निकले किसी ने देखा नहीं, अगर किसी ने देखा है तो एक औरत थी या कई थी, अगर कई औरतें थी तो उन्होंने आगे किसी और को बताया या नहीं बताया, डरती रही, आगे वो देखने वाले शक करते रहे कि यीशु है या बागबान है। ये